राम राम बे, पहले तो सारे परिवार ने, माँ बेटा व्लॉग की तरफ ते मेरी पूरी यूट्यूब फैमिली ने राम राम। जो मेरे बहुत ही अच्छे सपोर्टर हैं, हितैषी हैं, मेरे अच्छे की बुरे की, सब क्या है कि मेरे घर की चिंता राखें हैं बे, उन्हें बहुत बहुत धन्यवाद। मेरा सारी बाहणां ने अर हाथ जोड़ के सारा ने मेरी राम राम। पहले बात बे, उम्मीद करूँ बे तुम भी सारे ठीक ठाक होगे, मेरा पूरा परिवार, अर मैं भी ठीक हूँ बे, अर रवि भी ठीक है, अर मैं भी कामना करूँ बे तुम भी कति खुश रहो, मौज में रहो। आज बे छोटी सी बात करूँगी। पहले वा बात करण ते पहला मैं थारे ते सारिया ते जिस जिस बाहण ने मेरे उस मजाक का बुरा लग गया, उसकी बे मैं माफ़ी, सॉरी मांगू हूँ। बे थारी छोटी बाहण हूँ, बेटी हूँ, तो बे मन्ने माफ़ी दियो उस मेरे मजाक खातर जो तुमने बुरा लग गया। अर जिन्ने नी बेरा अक के बात है, क्यूकर है, मैं बताऊँगी आगे के बात थी, क्यूकर थी। अर जिन्ने कल का व्लॉग देख लिया वो समझ गए होंगे। और मैं क्यों इस बारे में वीडियो बना रही हूँ, तो वो उनके कल के मैसेज पढ़े हो जिन बाहणां ने इतने भर भर के मैसेज कर रखे हैं। सुबह मैंने रिप्लाई भी दे दिया था, उड़े भी मैंने सॉरी बोल दी थी बे मैसेजां ने। मैं जिस बाहण ने भी अगर मेरा बुरा लग गया इस बात का, तो बे मैं सॉरी बोलूँ हूँ, माफ़ी मांगू हूँ सारी बाहणां ते, बाहण है, आंटी है, जो भी। आंटी तो शायद कोई हो नहीं गी, मेरे ख्याल ते सारी मेरी बाहण होंगी। एक दो वह हैं जो हर बात पे मेरी टोका टोकी राख्या है करें, मैं कितना भी अच्छा कर लियो अपनी तरफ ते, उनकी जुकर टोका टोकी हर बार रहा करे मेरे ऊपर। तो कोई बात नहीं, वो भी किते न किते मेरे हितैषी हैं, क्योंकि इतने 2-3 साल तक अगर वो मेरी वीडियो देख रहे हैं और अगर उन्हें किते गलत लागे है और वे टोके हैं, तो किते न किते वे मेरे हितैषी हैं, क्योंकि इतना टाइम तो ही वो ही जुड़ा रहेगा जिसने थोड़ा बहुत उस आदमी में कुछ लागता होगा जो मन्ने देखना पसंद करे हैं, वो ही मन्ने देख सके है वे इतने दिन खातर। कोई भी होया, हम भी उसने देखांगे जिसमें थोड़ी बहुत हमने बात लागती होगी, या हमने नू, हाँ भाई, इसमें कुछ तो बात है देखण लायक, उसने आदमी देख सके है। ठीक है बे, बात के थी बे, कल मैं व्लॉग बनाते बनाते बनाना शेक बनाण लाग रही थी, और वो बनाना शेक का जो लोटा था बे, उसते मिक्सी की वजह ते, और वो लुढ़क गया, क्योंकि एक हाथ में मेरे में फ़ोन था और एक हाथ में कैमरा पकड़ रही थी। लुढ़क गया, लुढ़क गया तो मैंने थोड़ा हा इस वे में कह दिया, मैं कहा, "बे तुम तो सास मारो वो, आगे तो मैं नहीं दिखाऊंगी ये खान पीन की चीज़ नू बनाते हुए," क्योंकि दो बार खिंड लिया था मेरे धोरे बनाना शेक। एक बार पहले भी व्लॉग बनाते बनाते खिंडा था और दूसरे फेर नू ए खिंड गया था। तो उसमें थारा कसूर तो देखो बे था नहीं, कसूर तो था वो मेरा या फिर मेरी मिक्सी का, उसकी वजह ते खिंडा था या फिर मेरी वजह ते खिंडा था। और नॉर्मल वे में कह रहा कि इधर कुल छोटी सी एक क्लिप होगी, इतनी एक बार न्यू कही थी, "बेबे तुम तो सास मारो, आगे मैं कोन्या दिखाऊं।" इतनी ये बात कही थी, अगर किसी ने नहीं देखी हो तो दोबारा तो जाके देख आइयो बेबे, ठीक है। मैं फेर भी बोलूँ हूँ, तुमने बुरा लग गया तो सॉरी। इब आगे की बात करूँगी भाई, माफ़ी दो ना दो, वा थारी अपना ओपिनियन है। पर कई बाहणां ने मेरे टोंट मारया, मतलब एक तो नू कहो भाई हमने बुरा लग गया सीमा, हालांकि जो मन्ने पसंद करे हैं उन्हें तो बुरा नहीं लाग रहा, उन्हें तो ये भी कह रखी है कि आप इसने उस वे में मत लो। एक मुकेश ढाका बहन है, बहुत अच्छी है वो भी, और अनीता बेबे है, कई है, उन्हें नू कह रखी है आप इसने व्लॉग के वे में लो, ना कि इसने एक मतलब उसमें मत दो। तुमने बुरा लग गया कि मैं तुमने मतलब कुछ ताना मार रही हूँ, इसने तुम दूसरा रूप मत दो इस वीडियो ने, क्योंकि उन्हें नू बेरा था एक बार अगर कोई चीज़ आप पकड़न लग जा तो कंट्रोवर्सी में आ जा हवा चीज़। हालांकि मैं देखो रहा नहीं करूँ कंट्रोवर्सी ने, तुमने देखा होगा इतना गंद माच रहा है, मैं कदे भी नहीं बोली हूँ किसी चीज़ ने लेकर। हाँ, अगर सपोर्ट में बोली हूँ कदे भी, अदरवाइज तो उन खातर बोली हूँ जड़ा मन्ने सही बोलना चाहिए। अभद्र भाषा का देखो मैंने उड़े भी कदे अपनी तरफ ते मतलब वो नहीं करया है, मतलब कोई सा वर्ड यूज करया नहीं है अभद्र भाषा का, अगर किसी के वे में बोलना भी पड़ गया तो। और कमजोर आज के दिन कोई कोना वे, बोलना सब ने आवे है, पर देखो मैं उस गंद में उतरना चाहती नहीं वे, ना मन्ने वो पसंद, ना मन्ने देखना पसंद, ना मन्ने करना पसंद। वो आप अपनी सोच है, कोई के सोच रहा है किसके बारे में, के नहीं सोच रहा, ठीक है बे। अच्छा, आगे बे देखो, मन्ने अगर तमने दुख होया तो मन्ने भी दुख होया एक चीज़ का तै, क्योंकि दो तीन मैसेज होंगे इसे, मतलब मेरे तै नू कह रखी है कि हम तो तेरे व्लॉग देखां अर तू हमनै नू कह सास मारो हो। मतलब किते ना किते ताना तो तमने भी कस दिया मेरे। बहुत अच्छी बात है, तम मेरे व्लॉग देखो हो, नहीं देखते तो आज मैं आड़े ना पहुंचती बेबे उस जगह पे। तो किते न किते बे अगर अपने परिवार में हैं सारे एक जैसे तो नहीं, सबकी सोच भी एक जैसी तो नहीं, थारे पे भी तो कुछ छोटी मोटी गलती हो जाती होगी। अगर तमने बुरा लग्या तो थारा कहण का तरीका भी तो, चलो मेरा तो तरीका कहण का गलत था, मान्या, मेरा तो था ही था गलत। फिर तम कित सही रहगी जिन्ने नू कही के हम तो तेरे शुरू तै व्लॉग देखां, तू हमनै नू कह अक सास मारया अर जूस खिंड गया, यो बनाना शेक खिंड गया, हमने के कदे केले देखे ना। बेबे, चाहे कोई गरीब है चाहे अमीर है, आज के दिन कोई किसे का ना तो किसे के भरोसे रह रहा और ना किसे ने किसे का कोई करके आनता। मैं नहीं कह रही या चीज़, मैं इतनी हूँ कि मैं किसे का कर दूंगी या कुछ और है। कति सरासर थारी भी बेबे मन्ने बहुत गलत लागी या चीज़। अगर तमने गलत लागी तो मन्ने भी थारा, मतलब मेरे तै अगर मैं कुछ गलत कर रही हूँ, अगर तमने सही दिखाणा बताणा तो थारा वे तो कति ये गलत है फिर बताने का। मैंने तो गलती करी जो करी, तमने तो उस पर डबल गलती करी। अगर उस गलती का मतलब तमने मेरे, और कई बाण तो कति नू नहीं कहा करे, बाट में रहा करे, सीमा की ओड़ चीज पकड़ां और हम इसने ताना कस के आवां। हैं वो दो तीन, अर है भी उनमें एक दो तो इब भी। अर एक तो बहुत खास है, वो तो बेरा ना क्यूकर रह गई होगी, आ भी गया होगा शायद, मैंने देखे नहीं है मैसेज। सुबह तो मैंने रिप्लाई कर दिया था सबका, और मैंने सॉरी भी बोल दी थी मैं, जिस जिस बाणा ने मतलब दुख आया इस बात का, के हमने, मतलब या एक वह के हमने के कदे केले देखे ना, देखे हैं बेबे, शायद मन्ने, तमने वही चीज़ भी देखी होंगी जो मन्ने ना देखी आज तक। वो चीज़ तो मैं कह ही नहीं रही बे, मैं तो जमीन तै जुड़ी होड़ी हूँ ना, तो कदे बे मन्ने उस जिसा मतलब ब्योंत है उसके हिसाब तै उड़ना सीख्या, अर ना बे मन्ने दिखाना सीख्या। यूट्यूब पे इतने दिन हो गए होंगे, तमने कदे मेरी धौंस नहीं देखी होगी कदे भी किसी चीज़ की। हालांकि मैं जिस चीज़ में हूँ, जो मेरा है, मैं कदे भी, हालांकि मैंने वा चीज़ अपनी कदे भी बोर बढ़ाई मैंने कदे नहीं दी। मैंने हमेशा मतलब जितना भी हो ना, उस तै कुछ न कुछ मतलब कम रह के दिखाया करूँ मैं, भाई खामी हूँ। अरे हाँ ना, कई नू कह दे तने खेत का काम करण में शर्म आवे, मन्ने कोई शर्म नहीं बे, मेरा खुद का खेत है। अर बेबे किसे का दिहाड़ी मजदूरी पे भी जाना पड़ जा, तो वा भी बे मेरी खुद की मेहनत होगी। यो तो खैर मेरा खुद का खेत है, अगर दिहाड़ी मजदूरी पे भी जाना पड़ जा तो वा भी मेरी खुद की मेहनत होगी, क्योंकि अपना घर चलाण खातर मन्ने देखना है, उन बोलण आळा ने कोन्या देखणा। अर जिन्ने या बात लागे, तू तो खेती भी करे है, आई तू तो गोबर भी गेरे है, आई तू तो खेत में तै ल्यावे भी है, आई तेरा घर इसा है, कोठी टाइप कोन्या, नू कोन्या। मन्ने शौक कोन्या बेबे इन चीजां का। मैं शौक उतने पाल्या करूँ जितनी मेरी लिमिट हो, अर जितना मेरा बैकग्राउंड है, मैं खुश हूँ, जितना भी है खुश हूँ। मन्ने आज तक भी ना तो कदे किसे की रीस करी, वा इसा सुथरा पहर रही है, वा आज न्यू खा रही है, वा आज उड़ै घूमण जा रही है। मेरा रिकॉर्ड है, मैं कदे रीस नहीं करया करूँ किसे की, आज तै नहीं, शुरू तै ही। क्योंकि भाई हमने अपने घरां के हालात देखे हैं, म्हारी माँ ने हम बिना बाप के पाले, हमने एक एक चीज़ देखी है। हालांकि इसा नहीं है अक हम खाण की चीज़ां ने तरसे हां और एक एक चीज़ां ने, नहीं, इसा तो कुछ नहीं था। पर वे कदे वा बड़ाई हमने ली भी नहीं, अक फलाना धिकड़ा न्यू कर रहा, मैं रीस करूँगी उस चीज़ की, ना बे। मैं सिर्फ अपने दायरे में ही रह के सारी चीज़ां ने करया करूँ। अर रीस का तो कोई मतलब कोन्या। अर नीचा दिखाण का, बेबे कोई किम्मे करके खा रहा है, कोई किम्मे करके खा रहा है। आड़े किसके घरां के के हालात हैं, किसे ने नहीं बेरा बेबे। मन्ने तो बेबे, मैं तो इतनी स्याणी बना रखी हूँ इस दुनिया ने, मैं थी कोनी इतनी स्याणी जितनी मैं बन गई। खुद ने मन्ने ईब नू बेरा पट्टा, मैं कितनी पागल थी। पर ईब मैं खुद नू कहूँ, हाँ, मैं स्याणी हो रही हूँ, क्योंकि मैंने दुनिया देखी है। पर मैंने जब देखी, जब मेरा खुद का घर जळ लिया ना, मेरा कसूता धोखा था सबके, सब खातर मेरा, मन्ने सब अपने लाग्या करते, सब अच्छे लाग्या करते, यो भी अच्छा, वो भी है। क्यों? करणिया मेरा था, मन्ने किसी की जरूरत थी नहीं। कदे देखणा ही ना पड़या कि वो यो नू कर जाएगा, नू कर जाएगा, वो आप करया करता। पर दुनियादारी का ज्ञान जब आया, जब खुद पर लागी, मेरा खुद का घर जळ्या। जब मन्नै नू बेरा पट्या अक हाँ, आड़ै आदमियां की जरूरत हो, अर आड़ै जब आदमी अपणा यो रूप दिखावै है, जब मन्नै नू बेरा पट्या के दुनियादारी है, अर मैं के थी, अर मैं देख, मतलब, जिनका मैं एक आधी बार, कई बार इसा होया है, रवि का पापा नाट्या करता, जिनकी मन्नै कई बार इसी हेल्प भी कर रखी, उन्नै कह्या करता, "रहण दे, तू दूर रह, कुछ ना है।" पर फेर भी मैं नू सोचती, मैं कहा, "ना, इसा कुछ होया करे।" पर हाँ, इसा कुछ होया करे। या दुनिया घणे आच्छे आदमियां की है कोन्या। हाँ, बस एक मत करो, किसे का दगा मत करो, किसे का हक मत खाओ, किसे की अपणे हाथ तै बुराई मत करो, ये काम मत ना करो, ठीक है? एक दिन टैम थारा भी आओगा। अर होया है, चढ़्या है तो तळै भी पड़ेगा, अर तळै है तो चढ़े भी गा एक दिन। क्योंकि यो सारा समय का फेर है, अर यो म्हारे में भी आया है यो समय। ठीक है, तो आदमी नै बात भी इतनी नू कह्या करें, बड्डा टूक खा ले, बड्डी बात नहीं कहणी चाहिए। तब ऐसी मन्नै इतना दुख आया इस बात का, जिन भाणां नै नू कही अक हमनै केड़े के देखे ना है। बे कसम तै, मैं क्यां की कसम खा के तुमनै नू कहूँ, बस मैं खाणा नहीं चाहती, क्योंकि न्यू कह्या करै, प्रत्यक्ष नै प्रमाण की जरूरत ना होया करै। तो मैं उड़ै प्रत्यक्ष बणना ना चाहती, मैं ना प्रमाण में बणना ना चाहती। जो मेरी समझ है, जो भाण मेरे तै शुरू तै जुड़ रही, शायद वह तो मन्नै गलत समझे ना है, गलत वह ही समझ के गई थी, जिननै मतलब मेरे तै चिढ़ है थोड़ी बहुत किते ना किते। क्योंकि अगर तमनै कहणा भी होता तो थारा कहण का तरीका बहुत ही गलत था मेरी भाणो। तमनै इस तरीके तै मेरे तै समझाणा नहीं चाहिए था, ये समझाणा नहीं था। फिर थारा भी यो टोंटे मारणा था मेरे तै, अक तू है घणा जूस, मैं तो पीती है ना बेबे, मन्नै तो कदे जिंदगी में मुंह में बनाना शेक दे के ना देख्या है। मैं तो जूस वूस तो पिया है ना करूँ कदे ते। बल्कि नहीं, थोड़ा बहुत मौसमी का पीण लागी, एक मैंगो शेक छोड़ के मैं कदे जूस पिया नहीं करूँ बे। ना मन्नै फल खाण का शौक है, हाँ, म्हारा फल है, म्हारा चीज धरी होगी ना तो खराब हो जाएगी, अगर रवि नहीं खाओगा तो मैं उसनै मुंह में नहीं दिया करूँ बे। मेरा शौक कोन्या बे अमीरी का, मेरा शौक है माणसां का। घर में माणस होणे चाहिए, उसतै बड्डा अमीर तो मैं किसे नै मानती है ना। अर तमनै एक मेरी छोटी बात का इतना बुरा मान लिया बे, मैं भी तो थारी भाण हूँ। अरे मैं यो जो समाज में गंद चाल रहा है, ये तेरी फलाणी बाड़ दूँ, तेरी धकड़ी कर दूँ, तेरे छोरे ना खो दूँ, तेरी नू कर दूँ, उन तै तो किते न किते मैं घणी, मैं अपने आप नै सही मानू हूँ बेबे। ना तो मैं किसी की निजी लाइफ में जाती, ना मन्नै झांकती, ना मन्नै फेमस होण का शौक। अगर होणा का है भी तो अपणे करैक्टर पर फेमस होण का शौक है बेबे। किसे और की कंट्रोवर्सी में आके फेमस होण का मन्नै शौक कोनी। अर ना थारा ताने मार के तमनै नीचा दिखा के न फेमस होण का शौक मन्नै। क्योंकि मैं फेमस भी होऊंगी तो थारे बिना फेमस मैं होऊंगी कित्ते? कौन है मन्नै फेमस करणिया थारे बिना? अर मेरी पाछली वीडियो ठा के देखियो बेबे, मन्नै तै अपणे परिवार तै भी ऊपर जगह थारे तै ही दे रखी है। ठीक है, लेकिन एक बार म्हारे परिवार की ना, मेरी जो जिठाणी उसने पाछे भी तुमने वीडियो में सुण्या होगा, मन्नै बताई भी है, उसने बुरा भी मान्या इस बात का अक अच्छा तन्नै परिवार तै फालतू यो यूट्यूब हो रहा। मखा हाँ बे, मन्नै यूट्यूब हो रहा है, हो रहा है। क्योंकि उस टाइम पे जब मन्नै किसे की जरूरत थी ना, जब कोई ना था मेरे धोरै, मन्नै इस यूट्यूब का सहारा ही न्यू लिया था। अक आज मैं एकली हूँ, कोई नहीं है। मन्नै कोई शौक नहीं था यूट्यूब पर रहण का, आज भी मन्नै शौक नहीं है रहण का ना मन्नै। हाँ, एक चीज का लालच आ गया बेबे, आज कहूँ हूँ, पहले नहीं था, क्योंकि जब तक बेरा नहीं था, जब तक मन्नै न्यू नहीं बेरा थी इस पर पीसे कितने आवे हैं, क्यूकर कमाए जा हैं, क्यूकर के हुआ है। आज मन्नै बेरा है इस पे कितने पीसे आवे हैं, कितना कमा सके है आदमी। आज लालच है बे, आज लालच यो न्यू है, क्योंकि मेरे ऊपर मेरे घर की जिम्मेवारी है। अर पीसा किसे नै भूंडा ना लागे, चाहे उसका बैंक बैलेंस, चाहे घर क्यों ना भरया हो पीसे का, पीसा किसनै भूंडा लागे है? अगर पीसा भूंडा लागता हो तो जिन धोरै इतना पैसा आवे, कमा कमू के बैठ ना जावां साइड में, वो पैसे तै पैसा और क्यों कमावे? अर मेरा तो बेबे खर्चा भी ना चालता। मैंने तो फिर एक एक रुपया देखणा है, जोड़ना है, करणा है, आगे भी बाळकां का टाइम देखणा है। मेरे बाळकां नै भी अच्छी सुविधा चाहिए बेबे, मेरे खुद नै भी चाहिए, मन्ने भी, मेरे भी तो कुछ शौक तो सारे मर गए, जो शौक थे ना वो कोना रहे। सबकी इच्छा होया करै मेरे घर में न्यू हो, मैं न्यू ल्याऊं, मैं न्यू करूं, सबका होया करै, मेरा भी था, पर मेरे सारे खत्म हो गए। ठीक है, तो तमने बेरा ना कितना दुख होया अक ना होया उस चीज का, पर मेरे ऊपर बहुत फर्क पड़ा उस चीज का। अक तमने मतलब इतना गलत वे में ले लिया एक तरह तै, मतलब तमने तो न्यू दिखा दिया अक मन्ने थारे तै कति नीचापण दिखाया है। कदे भी नहीं बेबे, मन्ने औकात में रहणा सीख्या है। ठीक है, अर आगे भी रहूंगी। हाँ, एक चीज है बेबे, गलत किसे की करया नहीं करूँ अर ओट्या किसे की भी नहीं करूँ, चाहे अपनी जाण में कोई किम्मे भी हो। पहले गलती नहीं पावेगी बेबे, पाछे तो चाहे 50 पा जाएंगी, क्योंकि एक बार टोक के पाछे फिर मैं आदमी की देख सुण्या ना करूँ, क्योंकि गलत तो मैं करया नहीं करूँ बेबे। मन्ने माड़ा नहीं करया कदे किसे का भी, किसे का भी। कोई न्यू नहीं पावेगा अक आड़े सीमा नै यो चीज याड़े कर दी म्हारी गैल। बस या एक कमी है बेबे, एक कमी है। अर शायद जीऊँगी जितने या कमी मेरे में रहवै भी गी, क्योंकि मैं जिसका करया करूँ ना जी ला के, फॉर्मेलिटी ना करी मन्ने कदे भी, ना करूँ। रिश्ते निभाए वे भी कति दिल तै, जी जान तै, चाहे किसे के भी हों, यारी दोस्ती कोई भी सहेली पा जा, कमी नहीं पाओगी वे इतनी भी। कदे किसे का खाणा नहीं सीख्या, चाहे हम अपने घर में क्यूकर रहंदे हों, पर बाहर जाके कदे जात नहीं दिखाई। अगर कदे देणा भी पड़ जा ना, पहला बटवे में आप हाथ होया करै, अगले कहना ना होया करता। वो बात अलग है भाई, यारी दोस्ती में वो दे मैं दे, कोई बात कोन्या, पर बेबे खाणा अर ये चीज सीखी कोन्या। खून में कोन्या, पाछे तै कोन्या, आड़े तै आवै था कित्ते। तो बेबे फेर कहूँ हूँ, सॉरी मेरी बाणो, तम मेरी बड्डी बाण हो, छोटी हो, इतना बुरा मत बणाओ किसे नै, अक खामखा में न्यू बुरा किसे नै नीचा दिखाण खातर, मतलब तम किसे भी, मतलब कुछ भी बोल के चली जाओ। सिर्फ एक नीचा दिखाण का था। हाँ, अगर तम मेरी सपोर्टर होती ना, तो इस वे में तम बोलती है ना, अक हमने के कदे केले ना देखे हैं। एक अनीता नाम की आईडी है बेबे, वा नई है, कोई घणी पुराणी पहले की जुड़ी ओड़ी कोनी, हालांकि तम पहले की जुड़ी ओड़ी पा जाओगे। अनीता इब कुछ 7-8 महीने तो होई होगी, साल तो होई होगी, साल भी नहीं होया है अनीता नै मतलब मेरे साथ जुड़े हुए। मतलब उसने भी न्यू कह राखी भाई एक व्लॉग देखे भाई, व्लॉग के वे में लियो तुम इतना, मतलब पॉजिटिव नेगेटिव पॉजिटिव में मत करो इन कमेंटां में। पर तमने तो बेबे पॉजिटिव बोलना, पर थोड़ा ना किसे नै अगर चाहो ना तो उसके हितैषी बणो, एक बार देखो, दूर तै मत देख के जज बणो किसे के भी, वो के कह रहा है, के ना कर रहा है। अर मैं तो बेबे कदे भी नहीं चाहूँगी किसा मन्ने कदे बोलणा, अर बेबे मैं अपने शब्द वापस ल्यूँ हूँ। ये जो तमने मेरे ओड़ तै बुरे लागे, अक तब थारी वजह तै खिंड गया। और उसमें अगर मैंने कह भी दिया तो किते न किते बेबे मेरे जलन आले भी मेरी वीडियो देखे हैं। शायद तकरीबन सपोर्टर कम हैं वीडियो देखणिये, अर मेरे जो मतलब जले हैं ना मेरे तै, जो मन्ने देख कर राजी कोन्या, वो वीडियो मेरी ज़्यादा देखे हैं। क्यों? मैं हर रोज के व्लॉग में ये बोल्या करूँ, भाई मेरे कमेंट करके ज़रूर जाया करो बाणो, मेरे जो कमी हो वो भी बताया करो, जो अच्छाई हो वो भी बताया करो, ठीक है। पर इन बाणां नै इतने दिन हो गए थे, कदे भी इनका मैसेज नहीं पावेगा, इनका उड़े पावेगा, जड़े इनने मेरी कमी काढणी हो और मतलब जड़े न्यू दिखाओ, हाँ, इसने आड़े बदनाम कर दो इस चीज में, उड़े कमेंट पावेगा इनका, और कित्ते नहीं पावेगा। चाहे पूरे यूट्यूब की वा ठा के देख लियो, मेरे इब तक की जितनी भी वीडियो पड़ी हैं, उस चीज में ताने कस के जावेंगी ये। मेरी सासू रहा करती, मेरी सासू पे किते न किते इनका किते न किते ताना रहा करता। ये न्यू सोचें थी अक तम इसके ताने मारो या अपनी फैमिली की चीजां न लेके आवेगी, फिर तम कुछ और ल्याइयो, फिर इसका बतंगड़ बनाइयो, फिर या बै बै करेगी। ना बेबे, वा बै बै मैं करूँ कोन्या किसे की आंगली लाए तै। तम तो बै बै करवा जाओगे, आगे मेरे बाळक देखेंगे इन्नै ठाठां, मन्नै अपणे बाळकां तै भी तो जवाब देणे हैं। मन्नै भी तो सासू बणना है आगे, मैं भी तो एक माँ हूँ, हैं? घर परिवार में रिश्ते नाते, लड़ाई झगड़े किसके नहीं होती, सबके हो हैं। तो वो एक घर मेरा है, मैं कोई दुनिया की इसी अलग औरत हूँ, लुगाई हूँ, अक मेरे घर में कुछ अलग हो रहा है। मान लो, हालांकि मेरी तो लड़ाई है भी नहीं, अक मैं इसी दुनिया की न्यारी लुगाई हूँ जिसकी देवर जेठां गैल लड़ाई होगी, सासू सुसरा गैल लड़ाई होगी, अड़ोस पड़ोसियां गैल लड़ाई होगी। मैं दुनिया की इसी न्यारी थोड़ी हूँ। सबके घरां में, सबके आस पड़ोस में, सबकी फैमिलियां में चालै है। अगर मेरी में भी अगर थोड़ी तू तू मैं मैं हो भी जा है, तो भाई मैं कुछ अलग थोड़ी कर रही हूँ दुनिया तै। तो मेरे पे इतने सवाल जवाब क्यों भाई, हैं? खुद पे भी तो लागू करो। अर मैं तो भाई इतना बतंगड़ बनाया भी नहीं करूँ। जित मतलब मन्नै बोलणा भी चाहिए ना, उड़ै भी मैं बहुत घणा सहन कर जाया करूँ कई चीज़ां नै, मखा कोई ना, जाण दे, क्योंकि टाइम टाइम की बात हो है। मैं बेबे टाइम तै बलवान किसे नै ना मानदी। टाइम करेगा जो भी करेगा, तेरे मेरे हाथ में कुछ भी कोना। ठीक है जी। तो भाई कमेंटां की कोई दिक्कत नहीं, बुरी बता जाओ, वो गलत करया था, उसनै न्यू कह दे, सीमा गलत लाग्या भाई, तन्नै बोलणा नहीं चाहिए था, हम तेरे सपोर्टर हैं, हितैषी हैं, बहुत गलत बोल्या तन्नै। पर तमनै कति ताना मारा अक हम तो इतने दिन तै तेरी वीडियो देखां अर तू हमनै न्यू कह है अक सास मारां हां। बेबे, जब मन्नै न्यू बेरा तम मेरे सपोर्टर हो, मेरे मतलब मेरे मददगार हो, मेरा कुछ भी हो तम, मतलब थारी ओड़ तै तो बहुत मदद कर रहे हो तम, थारे कहने का मतलब है। तो बेबे मैं तमनै क्यों कहूँगी, जब मन्नै न्यूए बेरा तम मेरे इतने सपोर्टर हितैषी हो, मैं तमनै क्यों कहूँगी? अपने परिवार नै पाड़ूं थोड़ी गी, मैं जोड़ूंगी, तोड़न थोड़ी आ रही हूँ। अर वे कति नॉर्मल वे में मजाक के उसमें था वो व्लॉग। एक बै कही होगी रे, अगर इसा कुछ होता तो पूरा व्लॉग पाता इस चीज पर, जो लास्ट का जितने का था, खंड विंड के नै अर सारी चीज हो के नै, वा बात एक बार कह के उड़ै खत्म थी। अर जो कति बढ़िया जो बाण सपोर्ट करी ना, मतलब जो सारियां व्लॉग देखें, वह तो न्यू कहा कर, बेबे तू रवीना खाता मत दिखाया कर। आज उनके मैसेज भी आ जाएंगे बल्कि नै, जिननै कह रखी है ये बात। कई ये बाण कहा करें, अक सीमा तू रवीना खाता मत दिखाया कर, बस नू दिखा दिया कर ये चीज नू है अर यो है ना, इसनै दूध पीते नै दिखाया कर, ना इसनै खाते नै दिखाया कर। ठीक है, तो किते न किते बे वो भी तो रवि की केयर करें, इसका मतलब यो थोड़ी है अक उननै खाण का ना देख्या है या वे न्यू करके कहें सीमा थारा ही घणा खाण का है, तू दिखावै सारी हाण। कितने नै व्लॉगर कह के दिखावै हैं भाई, उनका कंटेंट उननै दिखाणा पड़ै है। और मैं न्यू थोड़ी दिखाऊं मेरे घर में यो है खाण का अर थारा कोन्या। तो इसा कुछ ना था बेबे, कि मेरा इसा है, थारा इसा कोन्या। मैं तो खुद न्यू कहूँ, थारा घरां के के है, मेरे घरां के भी कोन्या। मैं तो खुद कहूँ या चीज। अर रीस मैं ना करया करूँ, नी करया करूँ, अर ना मैं उम्मीद रख्या करूँ रीस करण की। दो रोटी अर दाल का जुगाड़ है तो सब कुछ है म्हारे धोरै, सर पै म्हारै छात है, इसतै बढ़िया और कुछ भी कोन्या। जीण खातर ये चीज जरूरी हो है, ये म्हारे धोरै सै। ये गाड्डी घोड़े पतरे लंगड़े, मन्नै शौक कोनी इनके हैं, तो अपने दम पै करांगे बेबे, टाइम आवैगा जब होवैगा। गातड़ की तावड़ा में बेर नहीं पाका, आधी तो जा ली, आधी को और रह रही है, के शौक पालांगे इब? ये तो बालकां की हैं, बालक करेंगे, ये किमे दिखावेंगे तो दिखा देंगे। मेरे पे तो जिम्मेवारी पूरी होंगी, शौक तो के बेरा ना भी हो पावें पूरे, मुश्किल हैं शौक वोक तो। बाकी होया तो सबके करै, किसके ना हो तो मेरे भी होंगे, पर मुश्किल हैं पूरे होण में। बाकी कोशिश जारी रहेगी। सांस है जब तक। तो भाई राम राम सारी भाणां नै, कल फिर मिलांगे अच्छे व्लॉग के साथ। जो आज का व्लॉग था वो काल गेरूंगी, क्योंकि बेबे इस बात पे वीडियो बनानी जरूरी थी, क्योंकि मन्नै न्यू बेरा है या वीडियो जितनी चालैगी ना उतनी ये मतलब हवा पकड़ती चली जागी या चीज़, तो मैं हवा नहीं देना चाहती बे इस चीज़ नै। तो भाई राम राम सारी भाणां नै, कल फिर मिलांगे एक और नई वीडियो में।